Good morning. ତମ ନାଁ କଣ? ବସ କିଛି ନାହିଁ ବସ। କୋଉ କଲେଜରେ ପଢୁଛ? ଆଉ ତମର କେହି ପିଲା ନାହାନ୍ତି ନା ତମେ ଏକା ଆସୁଛ? ପିଲା ଆସନ୍ତୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା ନା ଏବେ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା?
ଆଉ ତମର କୋଉ ଟପିକ ରଖିଛ? କୋଉ ଟପିକ ରଖିଛ? ଲଜିକ କାହିଁକି ରଖିଲ? ଲଜିକ କାହିଁକି ରଖିଲ? କଣ ଭାବିକି ତ ରଖିଥିବ। ହଁ, କଣ କିଛି ତ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଥିଲା ମାନେ ତମେ ତମକୁ ହଁ ହଁ ତାର ହେଇଗଲା। କିଛି ତ ଗୋଟେ ଥିବ ନା ଯୋଉଥିପାଇଁ ତମେ ସପୋଜ ତମେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ହେଇକି ରଖିଲ ତ କିଛି ତ ଜାଣିଥିବ ଯୋଉଥିପାଇଁ ଏତେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟେଡ ହେଇକି ରଖିଲ ଲଜିକ। ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ ହେଇନା ଯେହେତୁ ଆମେ ତ ସ୍କୁଲ ଲାଇଫରେ କେବେ ଲଜିକ ସ୍କୁଲ ଆମ ତ ଏଟା ଗୋଟେ ସ୍କୁଲ ଟପିକ ନାହିଁ ନା ଆମେ ସବୁ ସ୍କୁଲ ଲାଇଫରେ ଆମେ ହିଷ୍ଟ୍ରି ଜିଓଗ୍ରାଫି ଏସବୁ ପଢିଛନ୍ତି ଲଜିକ ତ ଆମେ ପଢିନାହାନ୍ତି। ଦେନ୍ ଲଜିକ କଣ କହିଲେ ତ ତମେ ଜାଣିନଥିବ ଲଜିକ କଣ କହିଲେ କଣ ବୁଝୁଛ କଣ ନାହିଁ ନାଇଁ। ତ ବେସିକାଲି ଆମେ ଲଜିକ କହିଲେ ତ ଆମେ ଗୋଟେ ଦିଟା ୱାର୍ଡ କି ଗୋଟେ ଦିଟା ସେଣ୍ଟେନ୍ସ ରେ ବୁଝିପାରିବାନି କି କିଛି ବି ଗୋଟେ ଦିଟା ଏଭିଡେନ୍ସ ରେ ତ ଲଜିକ ସବୁବେଳେ କଣ କହିଲେ କି ଏଭିଡେନ୍ସ ଖୋଜେ ରିଜିନ ଖୋଜେ ହେଲା କି ଯାହାର କୁହେ ନା ଯାହାର ରିଜିନ ଯେତେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଯାହାର ଏଭିଡେନ୍ସ ସେତେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ତାର ଲଜିକ ବି ସେତେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ହେଲା କି ସେଇ ଟାଇପ ର। ତ ଆମେ ନର୍ମାଲ ଲଜିକ ଦେଖିଲେ ଯେମିତି ଆମେ ଧର ସପୋଜ ହିଷ୍ଟ୍ରି ପଢୁଛନ୍ତି କି ଜୋଗ୍ରାଫି ପଢୁଛନ୍ତି କି ଇକୋନୋମିକ ପଢୁଛନ୍ତି ଆମକୁ ଧର ସପୋଜ ଜଣେ ପଚାରିଦବ କି ଗୋଟେ ସାଧାରଣ ମଣିଷ ପଚାରିଦବ କି ତମର ଇକୋନୋମିକ କହିଲେ କଣ ବୁଝ ତ ଆମେ ନର୍ମାଲ କହିଦବା କି ଆମେ ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ର ଉପରେ ଯାହା ବି ସବୁ ପଢୁଛନ୍ତି କରୁଛନ୍ତି କି ହିଷ୍ଟ୍ରି କହିଲେ କଣ ବୁଝୁଛ ନା ଦେଶର ଐତିହାସିକ ବିଷୟରେ ଆମେ ଯାହା ଜାଣୁଛନ୍ତି କି ପଢୁଛନ୍ତି ସେଇଟାକୁ ମୁଁ ହିଷ୍ଟ୍ରି କହୁଛନ୍ତି କି ଇକୋନୋମିକ କହୁଛନ୍ତି। ତ ସେମିତି ଏମିତି ଲଜିକ କୁ ଯଦି ନର୍ମାଲ ଜଣେ ପଚାରୁଛି କି ଲଜିକ କଣ ଆଉ ଲଜିକ କହିଲେ କଣ ବୁଝୁଛ ଆମେ ତ ଗୋଟେ ଦିଟା ୱାର୍ଡ ସେଣ୍ଟେନ୍ସ ରେ ବୁଝେଇ ପାରିବାନି ନା। ତ ସେଟା ବୁଝେଇବାକୁ ହେଲେ ଆମକୁ ଲଜିକ ର ପୁରା ହୋଲ ଟୋଟାଲ ଲଜିକ ଟା କଣ ଫାଷ୍ଟ ବୁଝିବାକୁ ପଡିବ। ତ ଟୋଟାଲ ଲଜିକ ଫାଷ୍ଟ କଣ ବୁଝିବାକୁ କହିଲେ ଆମେ ଫାଷ୍ଟ ଜାଣିବାକୁ ପଡିବ ଧର ସପୋଜ ମୁଁ କହୁଛି ଯେମିତି କି ନଲେଜ ଆମେ ଯୋଉ ନଲେଜ ଆକ୍ୟୁରେନ୍ସ କରୁଛନ୍ତି ଯୋଉ ନଲେଜ ଇନହାନ୍ସ କରୁଛନ୍ତି ସେ ନଲେଜ ଆମେ କେମିତି ଇନହାନ୍ସ କରୁ ମାନେ ଯୋଉ କରୁଛନ୍ତି କାହା ମେଥଡରେ କୋଉ ମେଥଡରେ ନଲେଜ ଏନହାନ୍ସ କରୁଛନ୍ତି ଫାଷ୍ଟ ଆମେ ଦେଖିବା ଆଗେ। ତ ନର୍ମାଲ ନଲେଜ ଆମେ ଦୁଇଟା ମେଥଡରେ ଏନହାନ୍ସ କରୁଛନ୍ତି ଯେମିତି କି ଆମେ ଗୋଟେ ଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡ ଥାଏ ଆଉ ଗୋଟେ ଇନଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡ ଥାଏ। ଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡ କହିଲେ ଯେମିତି କି ଧର ଆମେ ଆମ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ ଦ୍ଵାରା ଯୋଉ ଆମ ଫାଇଭ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ କହିଲେ ବୁଝୁଛ ତ ଫାଇଭ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ କାହାକୁ କୁହାଯାଏ? କଣ କଣ କହିଲ? ଆମର ଆଖି ନୋଜ ଟଚ ଯୋଉ ଚର୍ମ ଟଚ କରୁଛନ୍ତି ଆଉ ଚକ୍ଷୁ ଯୋଉ ଜିଭା ଇୟର ଏଇ ସବୁକୁ ଆମର ଫାଇଭ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ କୁହାଯାଏ ହେଲା କି। ଏଇ ଯୋଉ ଫାଇଭ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ ଦ୍ୱାରା ଆମେ ଯୋଉ ନଲେଜ ସବୁ ପାଉଛନ୍ତି ସେଇଟାକୁ ଆମର ଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡ ବା ଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡ ଥ୍ରୋ ରେ ଆମେ ସେ ଫାଇଭ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ ନଲେଜ ଯାହା ବି ସବୁ ଦେଖୁଛନ୍ତି ଯାହା ବି ଆମେ ପାଉଥାନ୍ତି। ଆଉ ଇନଡାଇରେକ୍ଟ କହିଲେ ଆମେ ଧର ଆମେ ଅନୁମାନ ଇନଫ୍ଲୁଏନ୍ସ ଥ୍ରୋରେ ଯୋଉ ବି ନଲେଜ ପାଉଛନ୍ତି ସେଇଟା ହଉଛି ଆମର କଣ ଇନଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡରେ ଯେମିତି କି ଆମେ ଯୋଉଠି ବି ଧୂଆଁ ଦେଖୁଛନ୍ତି ଆମେ କହିଦଉଛନ୍ତି କି ସେଠି ନିଆଁ ଲାଗିଛି କେମିତି କହିଦଉଛନ୍ତି? ଆମେ କଣ ଥୋଡି ନା ଦେଖିଛନ୍ତି ଯାଇକି ସେଠି ନିଆଁ ଲାଗିଛି ଆମେ ତ ଏଇଠି ବସିଛନ୍ତି ଆମେ କେମିତି ସେଠି ପଶି ପାରିବା ସେଠି ଧୂଆଁ ଦେଖିକି ସେଠି ନିଆଁ ଅଛି ବୋଲିକି ସେଇଟା ଆମର ପୂର୍ବରୁ ଅନୁମାନ ଅଛି ଆମର ଅନୁମାନ କାହିଁକି ନା ଆମର ପୂର୍ବ ଜ୍ଞାନ ଅଛି। ହେଲା କି ଆମେ ମାନେ ଦେଖି ଆସିଛନ୍ତି କି ହଁ ନଲେଜ ଯୋଉଠି ନିଆଁ ଥାଏ ସେଇଠି ଧୂଆଁ ଅଛି। ତ ଆମେ ଏଠି ବସିଲେ ଯଦି ସେଠି ଧୂଆଁ ଆସୁଛି ଆମେ କହିପାରିବା ହେଲା କି। ଆଉ ସେ ଇନଡାଇରେକ୍ଟ ଥ୍ରୋ ଯୋଉ ନଲେଜ ପାଉଛନ୍ତି ଯେମିତି କି ଧର ଆମେ କହିବା କି ଧର ମ୍ୟାନ ଇଜ ମୋର୍ଟାଲ କେମିତି ଆମେ କହିବା ମୋର୍ଟାଲ ବୋଲି ଧର ମୁଁ କହିବି କି ମୁଁ ମାନେ ତ ମୁଁ ବି ଗୋଟେ ହ୍ୟୁମାନ ବିଙ୍ଗ ଯେହେତୁ ମୁଁ ବି ଗୋଟେ ହ୍ୟୁମାନ ବିଙ୍ଗ ତ ମୁଁ ବି ଦିନେ ନା ଦିନେ ମରିବି। ତ ସେଇ ଜିନିଷ ଟା କେମିତି ଆମେ ଜାଣିବା ମୁଁ କେମିତି କହିପାରିବି କି ମୁଁ ମରିବି କି ଯାହାବି ହବ ତ ମୁଁ କେମିତି କହିପାରିବି? ତାର ପ୍ରୁଫ କଣ ଅଛି ଜାଣିଛ କି ତମେ? ଆମେ କେମିତି କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ଆମେ ସବୁବେଳେ ଦେଖି ଆସିଛନ୍ତି କି ହଁ ସବୁ ମଣିଷ ମରଣଶୀଳ ଆମେ ଏଇଥିପାଇଁ କହିଦବା କି ଅଲ ମେନ ଆର ମୋର୍ଟାଲ ଯେମିତି ଆମେ ଦେଖି ଆସିଛନ୍ତି କି କେହି ବି ଆଜି ଯାଏ ଏମିତି ସାଇଣ୍ଟିଫିକାଲ ପ୍ରୁଫରେ ଯେତିକି ବି ଦେଖି ଆସୁଛନ୍ତି ପ୍ରତ୍ୟେକ ମଣିଷ ଯିଏ ବି ମାନେ ଆସିଛନ୍ତି ତ ହଁ ସେମାନେ ଆଜି ନହେଲେ କାଲି ତ ସେମାନେ ମାନେ ମରିବାଟା ତ ସିଓର ରହୁଛି। ତ ସେଇ ସେମ ସେନ୍ସ କହୁଛି କି ଆମେ ସେଇଟାକୁ ଆମ ଇନଫ୍ଲୁଏନ୍ସ ଥ୍ରୋରେ ଆମେ ଜାଣୁଛନ୍ତି ସେଇ ଇନଫ୍ଲୁଏନ୍ସ ଥ୍ରୋରେ ଆମେ ଯୋଉ ନଲେଜ ଅନୁମାନ ଥ୍ରୋରେ ଇନଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡରେ ଆମେ ଯୋଉ ନଲେଜ ପାଉଛନ୍ତି ସେଇ ନଲେଜ ଟା କେତେ ଦୂର ଭ୍ୟାଲିଡ କେତେ ଦୂର ଇନଭାଲିଡ ତାକୁ ଆମେ କଣ ଲଜିକ ଥ୍ରୋରେ ପ୍ରୁଭ କରିଥାନ୍ତି ହେଲା କି। ଆଉ ଡାଇରେକ୍ଟ ମେଥଡ କହିଲେ କି ଯୋଉଟା କି ଆମେ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ ଦ୍ୱାରା ଯୋଉ ନଲେଜ ଟା ପାଉଛନ୍ତି ଫାଇଭ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ ଥ୍ରୋରେ ସେଇ ନଲେଜ ଟା ଆମର ଆମେ ଧର କହିବା କି ଫାଇଭ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ ରେ ଆମେ ଯୋଉ ନଲେଜ ସବୁ ପାଉଛନ୍ତି ସେ ସବୁ ନଲେଜ ଭ୍ୟାଲିଡ ସବୁ ନଲେଜ ଠିକ ଅଛି ସବୁ ନଲେଜ ଠିକ
କିନ୍ତୁ ସପୋଜ ମୁଁ ତମକୁ ଥରେ କହିବି ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦଉଛି ଦେଖ ଆମେ ଧର ଗୋଟେ କାଚ ଗ୍ଲାସ ହେଲା ଗୋଟେ କାଚ ଗ୍ଲାସ ରେ ଗୋଟେ ଷ୍ଟିକ୍ ଆମେ ଧର ପେନ୍ ହଉ କି ଗୋଟେ ବାଡି ହଉ ଯାହା ବି ଗୋଟେ ଷ୍ଟିକ୍ ଟେ ବୁଡେଇଲେ ହେଲା ପାଣି ଅଛି ସେଥିରେ ଆମେ ତ କାଚ ଗ୍ଲାସ ରେ ସେ ପାଣିଟାରେ ବାଡିଟାରେ ବୁଡେଇ ଦଉଛନ୍ତି ସେଇ ଗ୍ଲାସ ଟାକୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ସେ ବାଡିଟାକୁ ଦେଖୁଛନ୍ତି ଆମକୁ ସେ ବାଡିଟା ସିଧା ଅଛି ଆମେ ରିଅଲରେ ଦେଖୁଛନ୍ତି ବାଡିଟା ସିଧା ଅଛି କିନ୍ତୁ ସେ ଗ୍ଲାସ ରେ ବୁଡିଲା ପରେ ସେ ବାଡିଟା ଆମକୁ କେମିତି ଦେଖାଯାଉଛି ତ ଆମ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ ଆମକୁ ଠିକ ଦଉଛି ଆନ୍ସର ତ ଏଇଠି ଆମେ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ ଆମେ ଠକାମିରେ ପଡୁଛନ୍ତି ନା ଆମେ ତ ଧର ମାନେ ଠିକ ରାଇଟ୍ ନଲେଜ ପାଇପାରିଲେନି ଯେମିତି ରେଲୱେ ଷ୍ଟେସନ ଟ୍ରାକ୍ ଆମକୁ ଦେଖାଯାଉଛି କଣ ଯେମିତି ସବୁ ତକ ଟ୍ରାକ୍ ଯାଇକି ଗୋଟେ ଜାଗାରେ ଜଏନ ହେଇଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଆକ୍ଚୁଆଲି ସେଟା ଠିକ କି ସବୁ ତକ ଟ୍ରାକ୍ ଅଲଗା ଅଲଗା ହିଁ ଥାଏ କିନ୍ତୁ ଆମକୁ ଦେଖାଯାଏ ସବୁ ତକ ଟ୍ରାକ୍ ଗୋଟେ ଜାଗାରେ ମିଶିଛନ୍ତି ତ ସେ ଜାଗାରେ ବି ଆମ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ ଆମକୁ ଠକାମିରେ ପକେଇ ଦଉଛି ତ ଏମିତି ତ ଆମେ ବାର ବାର ବହୁତ ସାରା ଜିନିଷରେ ବି ଆମେ ମାନେ କଣ ଯାହାବି ଯୋଉ ମାନେ ଇଏ କରୁଛନ୍ତି ତ ସେମିତି ଦେଖିବାକୁ ଗଲେ ତ ଆମ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ ତ ଆମକୁ ସବୁ ଜାଗାରେ ରାଇଟ୍ ନଲେଜ ବି ଦଉନି ଆମେ ଯେମିତି ବି ପଢି ଆସୁଛନ୍ତି କି ଆମେ ବି ନର୍ମାଲ ବହିରେ ବି ପଢୁଛନ୍ତି ହଁ କି ଏଥର ଆମେ ସପୋଜ ଯେମିତି କହୁଛନ୍ତି ଧର ଆମେ ବହିରେ ପଢୁଛନ୍ତି ପୃଥିବୀଟା କମଳା ଲେମ୍ବୁ ଟାଇପ ର ଯୋଉ କିନ୍ତୁ ଆମେ ତ ନର୍ମାଲ ଦେଖୁଛନ୍ତି ଏଇଟା ଫ୍ଲାଟ ସେଇ ଜାଗାରେ ବି ଆମ ସେନ୍ସ ଯୋଉ ଅର୍ଗାନ୍ସ ଆମକୁ ରାଇଟ୍ ମାନେ ଇଏ କରୁନି କିନ୍ତୁ ହଁ ଏଟା ସାଇଣ୍ଟିଫିକାଲି ପ୍ରୁଭ୍ ଯେହେତୁ ରହୁଛି ତ ସେଇ ସବୁ ଜିନିଷକୁ ଆମେ କଣ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ ଆମ କିଛିଟା ଜାଗାରେ ବି ଆମ ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ ରେ ବି ଆମେ ରାଇଟ୍ ନଲେଜ ପାଇପାରନ୍ତିନି ଟ୍ରୁ ନଲେଜ ବି ପାଆନ୍ତିନି ତ ସେଇ ଜାଗା ମାନଙ୍କରେ ବି ଆମକୁ ଆମର କଣ ଲଜିକ ରିଜିନ ଆଉ ଲଜିକ ଥ୍ରୋରେ ଆମେ କିଛି ନଲେଜ ସବୁ ଜାଗାରେ ଆମର ସେନ୍ସ କଣ ଆମର ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ୍ସ କାମ କରେନି ରାଇଟ୍ ନଲେଜ ଦେଇନଥାଏ ଯେମିତିକି ଆଉ ବି ଏମିତି ଯଦି ନର୍ମାଲ ଦେଖିବା ବି ଯେହେତୁ ଆମେ ଗୋଟେ ହ୍ୟୁମାନ ବିଙ୍ଗସ୍ ଫାଷ୍ଟଲି ଆସିଯିବ ବି ଆଉ ଗୋଟେ ଯେହେତୁ ମୁଁ ଆଜି ତମକୁ କିଛି ଠିକ ସେ ପଢଉନି କାହିଁକିନା ତମକୁ ଜଷ୍ଟ ନର୍ମାଲ ଲଜିକ କଣ ବୋଲି କହୁଛି କାହିଁକିନା ମୋର ବି ଏଟା ଫାଷ୍ଟ କ୍ଲାସ ହେଲା ତ ଲଜିକ କଣ ଲଜିକ ଧର କୁହାଯିବ କି ଆମେ ଯେମିତି ନର୍ମାଲ ଜାଣିଛନ୍ତି କି ହ୍ୟୁମାନ ବିଙ୍ଗସ୍ ଯେହେତୁ ଆମର ହ୍ୟୁମାନ ବିଙ୍ଗସ୍ ମ୍ୟାନ୍ ଇଜ ରେସନାଲ ଆନିମଲ୍ସ ମ୍ୟାନ୍ ଗୋଟେ ରେସନାଲ ଆନିମଲ୍ସ ମ୍ୟାନ୍ ଆମେ ଧର ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ମ୍ୟାନ୍ ଗୋଟେ ବିଚକ୍ଷଣ ପ୍ରାଣୀ ଯେହେତୁ କାହିଁକି ନା ମ୍ୟାନ୍ ପାଖରେ ତାର ଗୋଟେ ଥିଙ୍କିଙ୍ଗ କାପାସିଟି ଅଛି ସେ ଗୋଟେ କୌଣସି ଜିନିଷକୁ ଆକ୍ସେପ୍ଟ କରିବା ପୂର୍ବରୁ ତାହାକୁ କୋଶ୍ଚିନ୍ କରିବା ପାଇଁ ବି ତାର କାପାସିଟି ଅଛି ତ ସେଥିପାଇଁ କୁହାଯାଏ କି ମ୍ୟାନ୍ ୱିଦାଉଟ୍ କୋଶ୍ଚିନରେ କୌଣସି ଜିନିଷକୁ ଆକ୍ସେପ୍ଟ କରିବାଟା ଠିକ ନୁହଁ ଯଦି ବି ଆକ୍ସେପ୍ଟ କରୁଛି ସେ ବହୁତ ସାରା ଫାଲାସିସ୍ ମାନେ ବହୁତ ସାରା ଡଗମାସ୍ ବହୁତ ସାରା ସୁପରଷ୍ଟିସନ ଯୋଉଟା ବ୍ଲାଇଣ୍ଡ ବିଲିଫ ଯୋଉଟା ବି ଆସୁଛି ସେଇ ଟାଇପ ଉପରେ ସେ ପଡିଯାଉଛି ୱିଦାଉଟ୍ କୋଶ୍ଚିନ୍ ଲଜିକ ସବୁବେଳେ ସେଥିପାଇଁ ଲଜିକ ସବୁବେଳେ ଏଭିଡେନ୍ସକୁ ଖୋଜିଥାଏ ସଫିସିଏଣ୍ଟ ଏଭିଡେନ୍ସ ଯାହାର ଲଜିକ ସେ କହିଲି ଯୋଉ ଷ୍ଟାର୍ଟିଂରୁ ଯାହାର ଲଜିକ ଯେତେ ମାନେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଯାହାର ଏଭିଡେନ୍ସ ଯେତେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଯାହାର ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ ଯେତେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ତାର ଟେଷ୍ଟଟା କଣ ଆମର ସେ ନର୍ମାଲ ଯୋଉ ଟେଷ୍ଟଟା ଥାଏ ତାର ସେତେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ହୁଏ ତ ସେମିତି ତ ଆମର ଯୋଉ ବୁଝି ହଉଛି ତ ଲାଗି ମୁଁ ଆମ ଯଦି ମ୍ୟାନ୍ ଆମେ ଗୋଟେ ହ୍ୟୁମାନ ବିଙ୍ଗସ୍ ଦ ମ୍ୟାନ୍ ଇଜ ରେସନାଲ ଆନିମଲ୍ସ ଆମର ଯାହାବି ଆମେ ଆମେ ଯାହାବି କିଛି ଆକ୍ସେପ୍ଟ କରୁଛନ୍ତି ତା କୋଶ୍ଚିନ୍ ଥ୍ରୋରେ ହିଁ ଆକ୍ସେପ୍ଟ କରୁଛନ୍ତି ଆମକୁ ଧର ସପୋଜ କୁହାଯାଉଛି କିନ୍ତୁ ହଁ ଆମ ସୋସାଇଟି ମାନଙ୍କରେ ଆମେ ସବୁ ଜିନିଷକୁ କୋଶ୍ଚିନ୍ କରୁନାହାନ୍ତି ବହୁତ ସାରା ଜିନିଷ ବିନା କୋଶ୍ଚିନ୍ ବି ଆକ୍ସେପ୍ଟ କରି ହେଇଛନ୍ତି ଯୋଉଟା କି ଗୋଟେ ବ୍ଲାଇଣ୍ଡ ବିଲିଭ ରହିଯାଇଛି ଯେମିତି କି ଆମେ ଥର ଦେଖୁଛନ୍ତି ବହୁତ ସାରା ଗୋଟେ ବିଲେଇ ନର୍ମାଲ ଗୋଟେ ଧର ସପୋଜ ଗୋଟେ ଆମେ ଯାଉଛନ୍ତି ଆମେ ଯୋଉ ଲଜିକ ଟା ବହୁତ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ ଲାଗେ ହେଲା କି ପଢିଲେ ଭଲ ଲାଗିବ ତାର ବହୁତ ସାରା ଧର ଆମେ ବାଟରେ ଯାଉଛନ୍ତି ଆମ ସାମ୍ନାରେ ଗୋଟେ ବିଲେଇ ପଳେଇ ଯାଉଛି କ୍ରସ କରିକି ପଳେଇଗଲା ତ ଆମେ ଜଷ୍ଟ ବିଲେଇ କ୍ରସ କରି ପଳେଇଲା ତାପରେ ଆମର ଗୋଟେ ଦୁର୍ଘଟଣା ଶିକାର ହେଇଗଲେ ତ ଆମେ ସେଇଠି ତାର କଜକୁ କାହା ସହିତ ଉପରେ ଥୋଇ ଆମେ ଥୋଇ ଦଉଛନ୍ତି କି ବିଲେଇଟା ଆଗରେ ପଳେଇଲା ବୋଲି ଆମର ଦୁର୍ଘଟଣା ହେଲା ବିଲେଇ ତ ତା ବାଟରେ ଗଲା ନା ଆମେ ତ ଆମ ବାଟରେ ଯାଉଛନ୍ତି ଯେମିତି ଆମେ ବି ଗୋଟେ ସାଧାରଣ ହ୍ୟୁମାନ ବିଙ୍ଗସ୍ ଆମର ଯେମିତି ଗୋଟେ ସୋସାଇଟିରେ ଯିବାର ମାନେ ଅଧିକାର ଅଛି ସିଏ ବି ଗୋଟେ ଆନିମଲ ହେଲେ ବି ତାର ବି ତ ସୋସାଇଟିର ଅଧିକାର ଅଛି ନା ସିଏ ବି ତ ଜନ୍ମ ନେଇଛି ମାନେ ତାର ବି ତ ଅଧିକାର ଅଛି ସିଏ ବି ତ ବାଟରେ ଯିବ ନା ବାଟଟା ସେମିତି ତ ସିଏ ତ ଆମେ ଯେତେବେଳେ ବାଟରେ ଗଲେ ତ ଦୁର୍ଘଟଣାର ଶିକାର ହେଲେ ତ ଆମେ କଣ କରୁଛନ୍ତି ନା ସେ ବିଲେଇ ଉପରେ ତାର କେସଟା ଲଗୁଛନ୍ତି କି ଆମର ଦୁର୍ଘଟଣା ହେଲା କାହିଁକି ଆମ ବିଲେଇଟା ଆମ ଆଗରେ ପଳେଇଗଲା ସେଇଟା ତ ଗୋଟେ ଫାଲାସି ପଳେଇ ଆସୁଛି ଗୋଟେ ଏରର ପଳେଇ ଆସୁଛି ବିଲେଇ ତ ତା ବାଟରେ ଗଲା ମୁଁ ତ ମୋ ବାଟରେ ଗଲି ମୋର କିଛି ତ ଭୁଲ ଥିବ ନା ମୋ ଭୁଲ ପାଇଁ ମୁଁ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ଶିକାର ହେଲି କି ଦୁର୍ଘଟଣା ଶିକାର ହେଲି ତ ବିଲେଇ କି ମୋର କଣ କଲା ବିଲେଇ ଥୋଡ଼ି ନା ସେ ମୋ ଉପରେ ଡେଇଁ ପଇଲା ମୁଁ ପଡିଗଲି ବିଲେଇ ତ ତା ବାଟରେ ଗଲା
ସେଇ टाइप ए सब जिनस को आम लॉजिक थ्रो रे कोन करथांती ना लॉजिक थ्रो रे आको हम सब हाइड माने ये करके आम ट्रू नॉलेज टा जोटा पाई थांती एविडेंस टा से सब जेमती आउ थाए कि गोटे नुआ बोहुटी आइले आम कहबा कि धर गोटे बोहुटी आइला तो से बोटा कौन ना हे से बोटा आइला थर किसी भी रिलेटिव रिलेटिव कार गोटे डेथ हो गला कि से बोटा खराब सी आसला जमी यार एमती तो थोड़ा ना सी बोटा आइला बोली कि से लोकटा मरीगला सेटा किसी तार रिजन अच्छी ना से लोकटर किसी प्रोब्लेम अच्छी से गला मरीगला तो आम से बोटा कहीं दोष दवा यही सब बहुत सारा डगमास बहुत सारा सुपरस्टिशन बहुत सारा अंधविश्वास आम मान माइंड रही जाए यही सब को बाहर करवा लॉजिक रो काम से बिना एविडेंस रे से सब लॉजिक खोजे कौन कि सब एविडेंस खोजे जदि ताको एविडेंस ताको सफिशिएंट एविडेंस ना मिलुची सफिशिएंट रीजन ना मिलुची से सब दिन किसी एक्सेप्ट करेनी तुमको ठीक लगुच तुम निजे भावना गोटे झीटे धर आसला बाहे कि धर सपोज गोटे कार डेथ होगा तो से झीर रिजन कि से जहाँ भी झीर दोष रोचे कि तो तार निश्चित किसी गोटे रिजन अच्छी जो से गला से टाइप जमी सपोज आउ गोटे लॉजिक आम कौन कहता ना जमी सर आम गोटे स्टूडेंट आज स्टूडेंट तो माने गोटे स्टूडेंट मेन केतटा दिन को दिन था दरकार राइटिंग स्पीकिंग आउ रीडिंग मोस्ट प्रोबेबल राइटिंग आउ स्पीकिंग ए तीन टाइम से पॉसिबल हो जो तार पॉसिबल हम तो तार थिंकिंग कैपेसिटी दो कहीं लॉजिक हम सब रीजन थिंकिंग ये सब जिन शिखई थाए है कि आम लॉजिक थ्रो यही सब जिन पाई था तो जदि जार जिते थिंकिंग जिते स्ट्रांग जिते भलसे चिंता कर भलसे भाभी पार तार राइटिंग तार स्पीकिंग तार से डेभलप हम तार से स्ट्रांग तीन टाइम जिन से इम्पॉसिबल हो जार थिंकिंग कैपेसिटी नथिबो जार थिंकिंग कैपेसिटी नथिबो से केमिति भलसे लिखि परिबो केमिति भलसे माने कहि भी परिबो हम धर सपोज मु एटा जानिनी तो मत धर कह दिबो एटा कहिया पे तो मु तो जानिनी से विषय रे मु तो चिंता ही करेनी से विषय रे तो मु केमिति करनी तो जीरो ही पड़े आसबो ना जीरो लेवल से जाई जो तो सेमति तो लॉजिक सब से रीजनिंग खोजे आउ कौन हमर जो सब रीजन ही बेसी फोकस करे आउ जहाँ जेतु तार जहाँ रीजन जते स्ट्रांग थाए तार लॉजिक से कह स्ट्रांग जमी गोटे कोर्ट भी देखुं जार लॉजिक जार माने एविडेंस सफिशिएंट थाए जार आम नॉर्मल गोटे कोर्ट रे तो तार केसटा से स्ट्रांग होता है से टाइप आउ रहा कि तुम लॉजिक टा कहले आम नॉर्मल माने नॉर्मल लॉजिक टा जन मुझे बुझे गले है लॉजिक कहले आम कौन बुझते ना लॉजिक कम्स फ्रॉम द ग्रीक वर्ड लोगस है व्हिच मींस थिंक थॉट एंड रीजन लैंग्वेज एंड एक्सप्रेस थॉट आम कौन चिंता कर रीजन सब रीजन जहाँ भी कहली एविडेंस रीजन प्रूफ से सब जिन एक्सेप्ट कर रीजन खोजे एविडेंस खोजे प्रूफ खोजे ये सब जिन आउ रहा थिंकिंग है आउ रहा लैंग्वेज आम कौन कहते कौन एक्सप्रेस कर सब जिन क्लारिटी आसूची क्लारिटी आसुनी से सब से खोजे ना जो जी जहाँ माने जहाँ भी तुम जदि तुम जो जिनसा धर मतलब सपोज तुम जहाँ भी कह एक्सेप्ट करने ये जिनसा धर सपोज तुम कहीदेल कि सेटा गोटे जहाँ भी धर से टेबुलटा धर से सीटा तुमर से सीटा तुमर बोली प्रूफ कौन तुम जो बहीच से तुमर बोली प्रूफ कौन मुझे बिलीव कर तुम जो सफिशिएंट रीजन न दब तुम जो सीट बसीच तुमको कौन नॉर्मल सीट को ना तुम जो बहीच से सीटा धर तुम कह मो सीट मुझे बिलीव कर तुम सीट तुम बसीच माने बसला तुम कह कि सीटा मोर मुझे बिलीव कर तुम सीट तुम सीट कि तुम बसी तुम सीट कि तुम आस क्लास कर बसीच हाँ से मुमेंट तुम बहीच बर्तमान तुम सीट कहीपर कि तुम नुह तो से तुम सफिशिएंट रीजन जब तुम कौच तुम सफिशिएंट एविडेंस दियो तुम बोली मुझे प्रूफ करी तुम माने बिलीव करी तुम से एविडेंस न दो मुझे कहीं एक्सेप्ट करिया जी कह जाए लॉजिक सब एविडेंस खोजे बिना एविडेंस से किसी जिन को एक्सेप्ट करे सब जिन को रिजेक्ट कर दिए बहुत सारा फालासिस बहुत सारा डॉगमास जो प्लान बिलीव भी से हमको ये सब बाहर करे
ତମର କଣ ଅଛି ଆମେ ତ ନର୍ମାଲି ଆହୁରି ବହୁତ ସାରା ଜିନିଷ ଅଛି ପଢିବା ଆଗକୁ ଲଜିକ ତାପରେ ଆମେ କହିଲି ଥର ଲଜିକ କହିଲେ ଆମେ ଦିଟା ୱାର୍ଡ ଆସୁଛି ଧର ଲୋଗସ୍ ରୁ ଗ୍ରୀକ ୱାର୍ଡ ଲୋଗସ୍ ରୁ ଆସୁଛି ତାର ଫାଉଣ୍ଡ ଲଜିକ ର ମେନ୍ ଫାଉଣ୍ଡର ହଉଛନ୍ତି ଆମର ଆରିଷ୍ଟଟଲ ମନେ ରଖିବ ଏଗୁରା ଆଉ ଲଜିକ କିଏ କଣ କହିଛନ୍ତି ତମକୁ ଆଜି ଡାକିବି କିଛି ନୋଟ୍ସ ନା ପରେ ଡାକିଲେ ଚଳିବ କାହିଁକି ନା ପିଲା ବି ଠିକ ସେ କେହି ନାହ କାହିଁକିନା ଫେର ତ ସେଇ ସବୁ ଜିନିଷ ଡିସ୍କସନ କରିବା ଫେର ଡକେଇବା ନା ଡାକିଦେବି କିଛି କାହିଁକି ନା ଅନଲାଇନ ବି ପିଲା ତମର କିଛି କ୍ଲାସ କରୁଛନ୍ତି ନା ସେଥିପାଇଁ ଡାକି ଦଉଛି ନହେଲେ କିଛି ଖାଲି ଦେଖିଦିଅ କିଛି ନହେଲେ ମାନେ ମୁଁ ଯାହା କହୁଛି ସେମାନେ ସବୁ ଜାଣିପାରୁଥିବ ତ ସେ ଲେଖୁଥିବେ କି ନାଇଁ ମୁଁ କେମିତି ଜାଣିବି ଏଇଟା କାନରେ ଦେବାକୁ ପଡିବ କି ତ ସେମାନେ ହରେ ସେମାନେ ଶୁଣୁଛନ୍ତି ବୋଲି ମୁଁ କେମିତି ଜାଣିବି ଧର ସପୋଜ ମତେ କି ଶୁଣୁଛୁ ସପୋଜ କିଏ କଣ ପଚାରୁଥିବ ମୁଁ ଜାଣିବି କେମିତି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି ନା ସପୋଜ ମତେ କିଏ କଣ ପଚାରିବ ମୁଁ ଜାଣିବି ସିଏ କହିବେ ଆପଣ କିଛି ନାହିଁ ଆପଣ କହିବେ ଅର୍ପିତା ତମକୁ କଥା ଶୁଭୁଛି ତ ଆଜ୍ଞା ସାର୍ ଆପଣ କହିବେ ସିଏ ତାର କହିବେ ଆପଣ ଏଠି ଶୁଣିବେ ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ଲେଖୁଛ ସମସ୍ତେ ତ ମୁଁ ସେଟା ଡାକୁଛି ତମେ ଲେଖିଦିଅ ହେଲା What is logic? Logic is a method. Logic is a method of acquiring knowledge. ହେଲା ଏଟା ଗୋଟେ ମାଧ୍ୟମ ଆମେ ନଲେଜ କୁ ଆହରଣ ମାନେ ନଲେଜ ଆହରଣ କରିବାର ଗୋଟେ ମାଧ୍ୟମ ଲଜିକ ହେଲା କି ଏଠି ଏକ୍ସାମିନ the accuracy of knowledge which we gain through indirectly or inferentially. କହିବ ଲେଖିଲେ ଲେଖିଲ ଏଇଟା କଣ ନା ଲଜିକ ଟା ହଉଛି ଗୋଟେ ମାଧ୍ୟମ ଆମେ ନଲେଜ ଆହରଣ କରିବାର ଆଉ ଏଇଟା ଆମେ କଣ ଆମେ ଯୋଉ ଇନଡାଇରେକ୍ଟଲି ଏ ଲଜିକ ଆମେ ଯୋଉ ଇନଡାଇରେକ୍ଟଲି ଆଉ ଇନଫରେନ୍ସିଆଲି ଯୋଉ ଅନୁମାନ କହୁଛି ସେଟା ଯେମିତି କହିଲି ଯାହାର ଇନଫରେନ୍ସ ଯାହା ନଲେଜ ଆମେ ପାଉଛନ୍ତି ସେ ସବୁ ନଲେଜ ମାନେ ଟ୍ରୁ ଭ୍ୟାଲିଡ ଇନଭ୍ୟାଲିଡ ଏସବୁ ଆମେ କଣ ଲଜିକ ଥ୍ରୋରେ ମାନେ ସେଟା ପ୍ରୁଭ ହେଇଥାଏ ହେଲା କି ଯାହାର ଯୋଉଟା ବି ଥାଏ ତାପରେ ଆଗକୁ ବହୁତ ସାରା ଜିନିଷ ଅଛି କହିବି ଆଉ ସେକେଣ୍ଡ ହେଲା କି ନୋଟ୍ସ ଲେଖ ମାନେ ମୁଁ ଏମିତି ପଏଣ୍ଟ ନଇଁ ପଏଣ୍ଟ ଦିଅନି ତମେ ଡାଇରେକ୍ଟ ଲେଖ ପାରରେ ମୁଁ ଜଷ୍ଟ ମୁଁ ବୁଝିବାରେ ମୁଁ ଏମିତି ଇଏ କରିଛି ଲଜିକ ଇଜ ଏ ଷ୍ଟଡି ଅଫ ମେଥଡସ ଲଜିକ ଇଜ ଏ ଷ୍ଟଡି ଅଫ ଦ ମେଥଡସ and principles of correct and good
arguments. Logic is a study of the methods and principles of correct and good arguments. Logic teaches us logic teaches us how to construct good arguments and detect detect mistake detect mistakes in our argument. लॉजिक हमको कौन से ये टीचर्स कौन सिखाइता है ना गोटे गुड आर्गुमेंट गोटे आर्गुमेंट टा गुड की बैड जोटा भी हम जानिया पई से सब ऊपर हमको कोन दे सिखा देता है आ जो गुरा सब मिस्टेक टाइप रो जोरा रहता जोरा कहली जोरा फैलासिस एरर टाइप रो जोरा रोची से सब दिन को से बाहर कर देता है. The knowledge of logic enables ENABLES us to increase clarity, consistency and preciseness. Clarity, consistency and preciseness. In our everyday language. In our everyday language. लिख लो कौन बुझलो रा ना लॉजिक होचे गोटे हमर कोन लॉजिक थ्रू रे जोटा हम कहली तुमको हमर नॉलेज टा को से हम क्लियर हम जहां भी कहउचंती से केते दूर जाय ठीक केते दूर जाय भूल केते दूर हम तक एक्सेप्ट करबा कि न करबा ए सब दिन से हम गोटे लैंग्वेज थ्रू हम डे टू डे लाइफ रे जो डिस्कशन करछन से सब दिन से केते दूर माने सत्तर केतेटा सत्यता अछि केतेटा केते पर्यंत ट्रू अछि से सब दिन को से क्लैरिटी दे थाए से सब दिन को से कंसिस्टेंस करता है क्लैरिटी दे थाए ताको कोन हमको जो प्रिसाइज करता है लगे. It also helps us to recognize fallacies. It also helps us to recognize fallacies or errors in our speech and writing. आमे जहा कहउचंदी जहा लेखुचंदी से सब दिन सर केते माने केते दूर जाय सब ठीक रहउची भूल रहउची जहा भी हम कहउतली से सब दिन फर्स्ट से सब दिन से रिकॉग्नाइज करता है जहा जहा जोटा भी हमर जो एविडेंस जहा भी हम जहा भी चिंता जोटा ठीक भूल जहा भी सब जहा भी से सब दिन से रिकॉग्नाइज करता है. लॉजिकल तब लिखो लॉजिकल थिंकिंग is a skill
that can be acquired by study of logic. That can be acquired, ACQUIRED, acquired by the study of logic. Logic promotes rational thinking, critical attitude, and thereby helps us to form a scientific worldview. Logic promotes rational thinking, critical attitude, and there helps us to from a scientific worldview. देख लो साइंटिफिक वर्ल्ड व्यू तो मुझे जहाँ भी तो कहली जो आम रेशनल जो थिंकिंग कैपेसिटी क्वेश्चन करियर कैपेसिटी हमर क्रिएटिव सब से सब जिंस को से लॉजिक हमको लॉजिक द्वारा हम स्ट्रांग हे थाबे तबरे डेफिनेशन ऑफ लॉजिक एटा का लॉजिक कोन हम जानले हला कि कोन सर सपोज हम की पचारिबो लॉजिक पढ़ले तुम कोन सत्र जान थाओ तो एई सब जिंस को हमें कोन से जिंस को जल्दी एक्सेप्ट करि न थांते विदाउट क्वेश्चन ने जाबी सेटा हम तबरे डेफिनेशन आसीबो देखो डेफिनेशन ऑफ हेडिंग दियो डेफिनेशन ऑफ लॉजिक बाय लॉजिशियंस माने को लॉजिक डेफिनेशन हम लॉजिक रो डेफिनेशन दबा प्लस को लॉजिशियन कोन कहिसंती the term logic which is derived from the Greek word logos inverter comma रखिबो logos which means thought or reason inverter comma दबो हला thought or reason गोटे inverter comma दबो and language or expression Thomson the logician है लगे हम तब लिखबे कि डिफरेंस जो व्यू दे जंती logician देखो the distinguish with the हां Thomson the logician he says logic is the science of laws and thought logic is a science of laws of thought थॉमसन का मध्य लॉजिक हो कोन गोटे साइंस जेतु हमें साइंटिफिकल प्रूफ जहा कि सब हमें प्रूफ करि परछन जर एविडेंस स्ट्रांग हो से सब दिन सब बिलीव करछन से सेते में से कहछन कि लॉजिक हो गोटे साइंस लॉ ऑफ थॉट्स व्हाटले डब्ल्यू थॉमसन स्पेलिंग ठीक लगते तो THOMSON थॉमसन व्हाटले WHA इमने गोटे लॉजिशियन स्टेप बाय स्टेप लिखिबो माने एमन से गोटे लॉजिशियन ताकर व्यू लिखिबो लाइक WHATLEY व्हाटले व्हाटले कोन कहछंती लॉजिक इज द साइंस एंड आर्ट ऑफ रीजनिंग लिख लो
Logic is the science and art of reasoning. Duns Scots DU ये बोर्ड लॉजिशियन है लगी DUNS SC Duns गोटे है लगी द स्कॉट्स हला SCOTUS देखलो Duns Scots को कहते ना लॉजिक इज द साइंस ऑफ साइंसेस लॉजिक हो जोड़ साइंस और साइंसेस से आर्ट्स ऑफ आर्ट्स and arts of arts. So logic is both science and arts. ସେଥିପାଇଁ ସେ କହିଛନ୍ତି ଲଜିକ ହଉଛି both science logic ହଉଛି both ବିଜ୍ଞାନ ବୈଜ୍ଞାନିକ ଆଉ କଳା scientifically କଣ ଲେଖିଲେ ଗୋଟେ କହିଲେ ଏଟା पढ़िल जो तीन जन व्यू मुझे से तीन जन व्यू टे पढ़ी मत कह ठीक लिखछ कि नहीं किसी नहीं पढ़ मत जोर पढ़ के कह मुझे जानी तुम ठीक लिखल भूल लिखो करेक्शन करदेवी ये पलि आस किसी ना कंफर्टेबल रुह से पहुंचु ये करेक्शन कौन सागे सागे करेक्शन करदे कि कौटा भूल लिखल कौटा ठीक लिखल पढ़ी दियो मुझे जानी तुम से पढ़ी दियो ना एटलिस्ट फास्ट लास्ट पढ़ी दियो ना पढ़ी दियो मत शुभुवा दरकार मुझे केमी जानी तुम ना कौन दीपक अच्छा मो वॉइस समस्त को सुबुची आज्ञा मैम तो मते टिके पढ़ी के से कहि दबो तुम सती जा लिखिछ ठीक ठाक लिखिछ कि नहीं मैम मझरे मझरे आपन वॉइस भी कटि जाउची तो आधा आधा लिखिछ हम अच्छा मो आउथर स्टार्टिंग टू डाकिबी की आज्ञा मैम डेफिनेशन ऑफ लॉजिक बाय लॉजिशियन से टू द टर्न logic is Greek word logic which means through reason and language तापरठारु रीजन एंड लैंग्वेज नहीं रीजन एंड थॉट्स लैंग्वेज एंड एक्सप्रेस अच्छा सुनो तुमको से ठीक से लाग आउ थोड़ा डाकी दउची नले मते एटलीस्ट काहे ना मते लागो जे से मते भूल भाल लिखि छि टिके सेटा को करेक्शन कर दो मु डाकी दउ थोड़ा स्टार्टिंग में तो मारे करेक्शन कर दो तबे एडी केसो एडी बसो एडी बसो माने गोटे गोटे डाकू छि लेखो और हम करेक्शन करबा हम धीरे धीरे डाकू छि नले अच्छा मुझे जति कहली बुझी पाइला ना तुम्ही तमन आज्ञा मैम अच्छा तम नेम को सोमेश्वरी अर्पिता राउत कोन कहलो सोमेश्वरी अर्पिता राउत अच्छा जोर सुबुजे सर आज्ञा
ପାଠର ପିଲା ଯୋଉ ଆଜି ସବୁ ମାର୍କସିଟ୍ ସବୁ ଦବା ଆସିଥିଲା ତ सर एटा 8 की थाउ काने से कोन लेखु मते जानि पर नेट साथ स्टार्टिंग रो होचे लेखो देखो व्हाट इज लॉजिक हेडिंग दियो अच्छा तुम ये करेक्शन कर दियो हला कि आज्ञा मैम अच्छा करेक्शन करिने म आउथरे कहि दोची मोर आज न बेसी किछ पढिबेनी एति कि थाउ तापर म तुमको बहुत सारा जिंस अछि बर नेक्स्ट क्लास रे कहिबी तुम जे देखि दबो व्हाट इज लॉजिक हेडिंग दिलो क्वेश्चन मार्क दियो लॉजिक तुम क्वेश्चन करछ ना व्हाट इज लॉजिक आंसर तो गासो लॉजिक इज ए तुम करेक्शन करथाओ लॉजिक इज ए method of reasoning sorry logic is a method of acquiring knowledge acquiring spelling a c q u i r i n g knowledge acquiring knowledge धीरे धीरे लेखो किछ नै लेखो मु धीरे धीरे डाकुछ कना भूल हेले फिर तुम भूल ही लिखिबो ना जहा भी पढिबो फिर भूल पढिबो भूल लिखिबो it examines its नो खाली it yes काटो अच्छा examine e x a m i n e s examines the accuracy हम जो नॉलेज सब एक्वायर करता हूं a c c u r a c c a c c c c u r a c y accuracy of knowledge which we gain g a i spelling भूल कलो g a i n a e d gain through t h हाँ throw h लिखो सेठ छाड़ लो throw indirectly गोटे वर्ड है एंटी छाड़ी बोले है indirectly गोटे वर्ड है indirectly or inferentially I n inferentially अनुमान I n f e r e n t i a l l y inferentially होला तापर लॉजिक इज फुल स्टॉप दियो सेंटेंस कम सइला ना लॉजिक इज ए स्टडी ऑफ मेथड्स and principle spelling ई काटा सेठू आई लिखो प्रिंसिपल पुल केमती पी यू आसीबो प्रिंसिपल ले p r i n s i n c i p l e दियो प्रिंसिपल्स एस्टा लिखो सेटिंग छाड़ दे एस्टिके प्रिंसिपल्स and principles मु एमती भी लेगला मु भी हे principles of correct and good argument correct लिख पर c o को लिख लो r r e d नो correct e c t भलसे लेखो किछ नै भलसे नाल धीरे धीरे मु गोटे गोटे वर्ड लेकिन मु गोटे गोटे वर्ड लेखो किन भलसे लेखो नाल भूल लेखिबो भूल पड़ियो अच्छा अर्पिता
आज्ञा मैम। हाँ तमें ठीक ठाक लगुच तो। आज्ञा मैम। अच्छा ठीक अच्छे। आर्गुमेंट कल करेक्ट एंड गुड आर्गुमेंट्स मतलब फास्ट स्टार्टिंग रो डाके बोला एंड आर्गुमेंट्स argument A R G U G U M E N T S arguments तापर फुल स्टॉप दियो फिर आगुड़ सेंटेंस आसबो लॉजिक टीचेस लॉजिक माने फुल स्टॉप देला पर हेडा बड़ कैपिटल लेटर लिखबो लॉजिक logic teaches us us how to construct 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 good arguments and detect DECT detects mistake MIS double S no MISTAKE mistake MISTAKES mistake in our arguments argument in our arguments T आसीबो TS ठीक अछि MENTS MENTS arguments stop full stop दियो तापरे the knowledge of logic enables logic the knowledge of logic आगे लिखो knowledge of logic knowledge of एटा काटो logic लिखो the knowledge of logic enables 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 us to increase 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 clarity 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 consistence माने कमा दे दीजिए consistence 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 and preciseness PRES काटो PRECI से एटा गुड काम करो पूरा प्रीसाइज काटो एटा और प्रीसाइज PRECISENESS preciseness in our लिख लो बा preciseness फिर कहने लो in our
everyday language. हेलो अर्पिता आज्ञा मैम अच्छा तमे अछ तो लिखुछ आज्ञा आज्ञा मैम जोठी माने ये हबो मते कहइबो होला कि आज्ञा तापरे लिखो it also helps us to recognize recognize लिखो RECOGNIZE recognize NISE recognize fallacies FA रुह धीरे धीरे लिखो किछि नै मु कहउछ बरं धीरे धीरे स्पेलिंग कर ठीक ठाक लिखो कटमाटा करना FALLL ए हाथ काट दियो हाथ काट LACIES fallacies or errors or माने ए नुह OR or error ERRORS errors in our speech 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 and writing WRI writing writings S करियो हटे तापर नेक्स्ट पॉइंट सेट लिखो से माने फुल स्टॉप देगी इट ऑल फुल सॉरी logical thinking logical thinking is a skill that can be acquired SQUIRED acquired by the study of logic तापरे फुल स्टॉप दियो लॉजिक सब बेले कहली फुल स्टॉप देला परे तापर जो वर्ड ता सेंट लिखिबो कैपिटल लिखिबो फर्स्ट लेटर ता लॉजिक promotes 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 rational RATI capital no RATIONAL rational NAL एडा करो rational thinking मैम सेटा रेशनल ना रेशनल rational RATIONAL मैन जो हम करो ना मैन इज रेशनल एनिमल आज्ञा मैम मु एटा पचारथि एस लागियो कि लागिबोनी नहीं एस नहीं खाली एल
promotes rational thinking ପରେ କମା ଦିଅ critical attitude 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 and thereby help us two forms FORM to form a scientific world a scientific world scientific spelling SSCI SCIENTIFIC scientific world WORLD view scientific world view from a छाड़ी तमे from a scientific world view खाली a खाली ओके ए रही तबरे हेडिंग दियो डेफिनेशन ऑफ लॉजिक एटा हमर लॉजिक का माने कहले कोन बुझुजो हला कि लॉजिक माने जब सपोज जन पचारे लॉजिक कोन ना लॉजिक हला लॉजिक हम कोन कोन सिखाए लॉजिक हम हला तबरे आसपो डेफिनेशन ऑफ लॉजिक हेडिंग दियो बाय लॉजिशियन तब क्लास पॉइंट the term logic derives from the Greek word the term logic term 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 logic derives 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 from from the Greek word GREEK Greek word WORD world not word काटो word logos को इन्वर्टर को मार रखो जी हां logos ठीक थिला हम सेति जी कहली LO अरे जो ठीक लिखलो काटलो हम सेति जी भाव कहली LO आ लिखो GOS यू आसीबनी हैला GOS सी भी आसीबनी हैला logos इन्वर्टर कम रखो which means
thought or reason. Thought or reason. And language or expression. Language or expression. अच्छा, थॉट और रीजन को इन्वर्टर कमा रखिबो, लैंग्वेज और एक्सप्रेशन को भी इन्वर्टर कमा रखिबो. तापरे असला हमर जो डिफरेंस व्यू देचन सब लॉजिशियन माने लगी द लॉजिशियन माने जो व्यू देचन से सब को लिखिबो. लगी लेखो सेट लेखो. तो द व्यू ऑफ सम लॉजिशियंस जरा मेनले एमते लिख दियो कोन जमते कि the different view of some logicians. The different views or opinions of logicians. Different views by logicians. By logicians. First lekho toluku. Thomson is a logician and his view. Thomson, THOMSON THOMMA एन टा एम करो MASON थॉमसन एन थॉमसन को मतलब कौन ना लॉजिक इज द साइंस ऑफ लॉज ऑफ थॉट. लॉजिक इज द साइंस Logic is the science law of thought. Law LOW LAWS laws of thought. LAWS laws of thought. तापरे आ गोटे साइंस लॉजिशियन को फिर लखो ता तळकू फुल स्टॉप दियो से तांको सेंटेंस सइला ना हेड फुल स्टॉप रखो हेडा इन्वर्ट कमा रखो तांको व्यूटा जो रखलो. व्हाटले WHA अर्पिता आगे मैम. हाँ लिखो व्हाटले स्पेलिंग WHA आगे TLEY. व्हाटले. अच्छा तबले व्हाटले कोन कहछन देखो लॉजिक व्हाटले हो जने लॉजिशियन है लगी. लॉजिक इज द साइंस आगे Logic is the science and art of reasoning. And art of reasoning. REASONING. Push-up. Then our different level, our different logician. Duns Scots. DUNS. NS. Scots.
ଆଜ୍ଞା ଠିକ ଅଛି। Don skirts, SOTUS, TUS, Don skirts ଖାଲି ଦିଅ। ତମର ଏଇଠି ଓଡିଆ କ୍ଲାସ ହବନି ସେପଟେ ବୋଧେ ହବ ଏଇଠି। Don skirts କଣ କହିଥିଲେ? Logic is the science of sciences and art of arts. Science of sciences. Logic is the science of sciences. SCIEN. Sciences. S लगा है रे. S. हाँ. And art. बड़ा कैपिटल ले लिखो. ARTS. Arts. Arts जो हमें पढ़ते हैं arts से लगे. Arts of arts. So full stop दियो. So logic is both science and arts. Logic is both science and arts. Logic is both. Logic is both science. Logic is both science and arts. I mean, next class में तो अच्छी पढ़िए तुमको मतलब आज कहूँ सुनो. हेलो अर्पिता. आज्ञा मैम. अच्छा तुम पाखरे समस्त लॉजिक बुक अच्छी ना नहीं? नहीं मैम. अच्छा ठीक है जी. तमर तो हमको आगु को नेक्स्ट क्लास में जा पढ़े दिन पढ़े भी नहीं एतिक तो थाओ भलाई. तुम्हें नेक्स्ट आज्ञा. क्लास रे हमें सेंटेंस आर्गुमेंट कोन प्रपोजिशन कोन तुम टर्म कोन तमर सब अच्छी से सब पढ़िया हलाई. आज्ञा. तो तमे गोटे काम करिवो ओम नारायण राव हलाई. के ओम नारायण राव को डिडक्टिव एंड इंडक्टिव तमे सुनु थाओ लेखो. के ओम नारायण राव को डिडक्टिव एंड इंडक्टिव सेठी लिखलो. आ गुटे लेखो काली फेर से डाकले लिखिबो ना पछपटू लिखि दियो नले एट कोटू लिखि दियो के ओम नारायण को डिडक्टिव इंडक्टिव नले पछपटू एट लेखो. बुक किनिबो के ओम नारायण राव को डिडक्टिव एंड इंडक्टिव हलाई. आज्ञा मैम. वॉल्यूम 1 +2 लॉजिक जाएंगे देखिबो बुकर बुक मागिबो स्टोर रे बुक स्टोर रे कि +2 लॉजिक के ओम नारायण राव को वॉल्यूम 1 टा हमु देबे +2 फर्स्ट ईयर प्लान करो हलाई. आज्ञा. सेटा गोटे गोटे नै आसो तुमको इजी लागिवो हलाई. तुमको आज्ञा. जहाँ जहाँ पढ़ेबार थिबो तुमको धर कहि देली काली मु एटा एटा पढ़ेबी तुम एटलीस्ट टिके देखि देइथिबो तापर मु आसीबी तुमको पढ़े देबी तुमको भी इजी हेबो हलाई. बुझिया पे इजी हेबो तुमको हलाई. नले लॉजिक किछ कष्ट नाही पूरा इंटरेस्टिंग किछ कष्ट लागिबो नै माने बुझी पाइले सब सोइला सेति में लॉजिक टा मार्क उठाय ना +2 सेति में लॉजिक नियंती हलाई. अच्छा आउ टाइम तो हे गलानी हम एतु रखु जो हैला कि आज तमे फास्ट स्टार्टिंग करथिलो तो. आज्ञा मैम. अच्छा जहाँ पढ़िले बुझी आसला. आज्ञा मैम. अच्छा ठीक अछि मु जेति पढ़िली मु काली नेक्स्ट क्लास जे मोर थिबो मु तुम पचारबी कि लॉजिक टा कोन मते कहिबो हैला कि तमा पे एटा टैक्स आज्ञा मैम. आइला मते पचारबी कि लॉजिक तुम सपोज तुम के जने पचारबे कि लॉजिक कोन तुमको आउतर भी कहि दोची लॉजिक कोन तुम सेटा कोन कहबो ना जेम जेम थरा नॉर्मल हम जेमती लॉजिक तुम गोटे दिटा वर्ड रे बुझी परबेनी कि गोटे दिटा सेंटेंस रे बुझी परबेनी. जेमती थरा हम जेमती हिस्ट्री सपोज हम थरा जन पचार दो हिस्ट्री कोन हम कहि दो कि देश रो ऐतिहासिक विषय हम जा पढुचंती सेटा हम हिस्ट्री कहउचंती कि ज्योग्राफी भूगोलिक ऊपर जहाँ पढुचंती हम ज्योग्राफी कहि दोचंती कि भूगोल कहि दोचंती कि अर्थनीति ऊपर जहाँ पढुचंती ताको हम इकोनॉमिक कहउचंती. सेमती त हम लॉजिक बुझी परबेनी ना
तो लॉजिक बुझिया गला हम पूरा होल टोटल लॉजिक को पूरा भलसे जानिया पड़िबो से भलसे लॉजिक जानिया पे हेले हमको सब बहुत सारा जमते एग्जांपल देली बहुत सारा हम जो लॉजिक हमर कोन बेस करता है मेनली एविडेंस रीजन आर्गुमेंट ए सब को नेकी हम लॉजिक लॉजिक बेस करे तो जेमति कि हमर सोसाइटी सब बहुत सारा डॉगमा सुपरस्टिशन रहउची आ बहुत सारा फालासिस रहउची ब्लाइंड बिलीफ रहउची से सब जिंस को केमते दूर करता है से सब हम लॉजिक हेल्प करे है लगी। आज्ञा मैम। अच्छा ठीक अछि तुमको मु नेक्स्ट क्लास रे आसले से सब दिन पचारिबी तुम सब लॉजिक कोन मते कहि सला पर तापर हम आगु को जेबा आज्ञा मैम। हलै। अच्छा रखु छी हलै रोजी। आज्ञा मैम। अच्छा दीपक तुमे मत तो काम करिवो तुम तुमर बहुत सारा माने स्पेलिंग अच्छा ठीक अछि अब हम रखु छी हलै तुमे सइला क्लास सइला हलै कि हे गलन टाइम वो तुमर ओडिया क्लास के कार को अछि बोध हेबे। अच्छा हो तो सार आसलेन बोधे मु रखु छी तुमे आज्ञा मैम। आउटर पर करिवो और पढिवो और नोट सैटिस्फाई लागला बोले पढिवो ना पढले ना मन रहिवो एटा पढले मन रहिवो काहे ना तो किंतु कहि बहुत सारा यारो पड़े बाहर बस अच्छा तो क्या भी डाउट है तो दरकार के तो मतलब कॉल पे करिवो मते सैटिस्फाई लागले तो पढे के बुझ पारे ना लॉजिक पॉइंट को पढ़ा तो सब सब लॉजिक पॉइंट